सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुजरात के चुनावी सभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि मुफ्त में बिजली न देके एकरा से कमाई कैल जाए तो बेस हे। मुख्यमंत्री नीतीश कुमार हवाई सर्वे करके तय कैलन गंगा के राह। बहु बियाह, निकाह, हलाला पर बनावल जाए नया संविधान पीठ। सुप्रीम कोर्ट सरकार से पूछलक चुनाव आयोग के नियुक्ति 24 घंटा में कैसे होयल। भारत जोड़ो यात्रा के 78वां दिन प्रियंका गांधी होलन शामिल। उनकरा साथे उनकर पति और बेटा भी रहलन शामिल। राजस्थान के मुख्यमंत्री अशोक गहलोत कांग्रेसी नेता सचिन पायलट के गद्दार कहलन। राजद के नया राष्ट्रीय कार्यकारिणी घोषित कैल गेल, जेकरा में 4 गो उपाध्यक्ष हत। नौबतपुर पटना में लगल मगही पुस्तक मेला के आज छठा दिन है। पूरे मगध से लोग जा रहलन है ई मेला में। देश देशांतर मगहिया दलान अपन 90वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य संध्या के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। गलवान पर ट्वीट करके ऋचा चड्डा हो रहलन झेल रहलन है फजीहत। बिहटा के कन्हौली बाजार स्थित सोना चांदी के दुकान से 1 करोड़ के गहना के साथे साथे 2.5 लाख नगद रुपया के लूट हो गया। ब्रिटेन के जॉन मैकपॉल पहिल दिव्यांग अंतरिक्ष जाए वाला होयतन। पाकिस्तानी सेना प्रमुख बनलन आसिम मुनीर। चीनी हैकर गूगल ड्राइव से डाटा में लगा रहलन है सेंध। चीन में कोरोना के रिकॉर्ड 24 घंटा में 31,000 मामला सामने आए। नेपाल में कांग्रेस गठबंधन के भेटायल अगले 40 गो सीट। पंचानपुर में 5 गो दुकान में आग लग गए, जकरा से दुकान जल के हो गए खाक। हार्डकोर नक्सली लालू भोक्ता के 12 चट्टी पुलिस कैला गिरफ्तार। रोजे गया शहर में लग रहा है जाम, लोग हो रहलन है परेशान। प्राथमिक विद्यालय कैथी बीघा खिजर सराय के प्रभारी लक्ष्मी कुमारी यादव के डिक्की से 1.5 लाख रुपया लेके उचक्का हो गया फरार। और अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच पहलका वनडे आज खेला जा रहा है। 7 गो भारतीय मुक्केबाज जुआ विश्व चैंपियन के फाइनल में जगह बना लेलन। विश्व शतरंज में फ्रांस के हरा के भारत अंतिम 4 में जगह बनौलक। आओ रोनाल्डो के गोल से पुर्तगाल घाना के 3-2 से हरौलक। पुर्तगाल के रोनाल्डो हेड लेवल 9 फीट 2 इंची ऊपरे उछल गया। चली चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।